एकस कुछ भी। का रे, का काम हे? काहीं नहीं, ऐसे ही तो बैठे देखेन तोला त गोठियाए लो कहेन। नंबर मिल सकत हे तो? नंबर? अपन हुलिया देखत हस? जा, अपन शकल पहले आईना में देख। भाई, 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 बहुत का हो गइस यार? बहुत इमरजेंसी हे। देख डारे। ओए हेलो, पहले अपना औकात देख, फिर मेरे से बात करना। औकात का बात मत कर मैडम, हमर पास भी दुई खाड़ी का खेत, चार गो बैला और एगो गाय, पांच गो मुर्गी है। यही है तोर औकात? तोर जग बाइक और ढंग के कपड़ा भी है? मोके तो लगेल कि ते कभी स्कूल भी नहीं गए होबे, गंवार। ए, चल, निकलत हस कि नहीं कि मार खवाओं? मार से डर नहीं लगे मैडम, प्यार से लगे। ऐसे तो नहीं मानस, सुनिए ना। क्या हुआ? देखिए ना, मेरे को छेड़ रहे हैं। कैसे बे? अकेले लड़की देखे के नहीं स्टार्ट? मैं तो बहन जी रास्ता मार खाने गए हैं। Thank you भैया। भैया। औकात का बात करथे। मोर जब पैसा रुपया नहीं है तो का मैं प्यार नहीं कर सकत हूँ? कार बाइक वाला मन छेड़ही तो मतलब फ्लर्ट करथे, अब मैं छेड़ूं तो हर छेड़ाई है। हे भगवान, ते मोर जग कब इंसाफ करबे? समस्या का समाधान यहाँ है। कहाँ? इहाँ। कहाँ? इहाँ रे। बाबू, तोर जम समस्या का समाधान हमर जोंगा बाबा जग हे। हाँ? इहाँ ले दूर जो मड़वा पहाड़ है ना, उहे वो ऊपरे अधर बाटो बैठे रहे, तो ओकरे जग जाबे। ओम लड़कियाय नमः, कोई तो फंस जाए नमः, कोई तो चुम्मा दे के चल जाए नमः। ये जोंगा बाबा कहाँ जा रहे? रेंगत रेंगत हालत खराब हो गइस। अच्छा, भेटाए गिस। ओम लड़कियाय नमः। बाबा। कौन है? बाबा, तोर दर पे आए हों बाबा, मोर समस्या का समाधान कर दे बाबा। एगो लड़की मोर जग औकात का बात कर दिस बाबा, मोला बौरा गइस बाबा, मोला स्मार्ट अउ हीरो कस बनाए दे बाबा, बाबा। तो समस्या का समाधान तोर बर फेयर एंड लवली मंतर फूके के परही। ते कहते ऋतिक रोशन जैसा हो जाबे। सहीच में बाबा? ओम ऋतिक रोशन 15 डौका हैंडसम, ओम भूम भाम भूस भूस भूस, वाह! बाबा की जय हो, बाबा की जय हो। बालक, बाबा का दक्षिणा। दक्षिणा? दक्षिणा। Money, money. Money, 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 काल दो, काल दो। कहाँ जात हस बे? दुनिया तो मैं चुतिया बनाथे, मोला बनाए के चल देस। अरे, ओम कैटरीना के। अरे यार, कितना स्मार्ट है वो। ओकर नंबर मिल जातिस तो कितना अच्छा रहतिस। जाऊँ कि नहीं जाऊँ? नहीं, जात हूँ। हाय, आपका नंबर मिल सकता है? नंबर? तोके पता है, कुछ देर पहले तोर पास एक ठे लड़का आए रहिस, अउ तैं औकात का बात कह के ओला तैं वापस भेज दे। वो लड़का मैं हूँ। किसी का प्यार का भूत दोबारा मुझ पे चढ़ेगा नहीं, किसी का प्यार का भूत दोबारा मुझ पे चढ़ेगा नहीं। पुष्पराज, मैं झुकेगा नहीं।